प्रणाम। हम भोजपुरी गीतकार सहेल अभिषेक सही भोजपुरिया श्रोता के पैर छू के प्रणाम करते हैं। आशीर्वाद कामना बा। आज अंजलि जी के बहुत बढ़िया एगो सैड सॉन्ग आइल बा जोना के नाम बा कहाँ गइला ये संवरिया। आशी फिल्म से बा तो सर्च मार गाना सुनी, चैनल के लाइक सब्सक्राइब करी। और एगो हमार भी चैनल चलेला गीतकार सहेल अभिषेक ऑफिशियल, जोना पे वीडियो जाई और जो भी हमने के नए नए काम करते जा चाहे केहू से गवावत नहीं जा तो चैनल पर वो लोग देखे के सुने के मिली। तो हमने चैनल के सब्सक्राइब कर ली जाए और वीडियो देखी जाए कि नया बात करिए अंजलि जी से। नमस्ते प्रणाम। हम गायिका अंजलि अंजल सबके प्रणाम करतनी। हमार गाना एगो आज बहुत अच्छा रिलीज भइल बा, सैड सॉन्ग ह जौन की आशी फिल्म से रिलीज भइल बा। सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, प्यार दुलार दी जा। एगो हमरो चैनल बटे सिंगर अंजलि अंजल ऑफिशियल से चलेला यूट्यूब पर, ओकरो के सब्सक्राइब करी जा। ओकर से होली सॉन्ग सुने के मिली। एगो हमार राइटर के चैनल बटे गीतकार सजल अभिषेक, ओकरो के प्यार दुलार दी जा। धन्यवाद। इनकर गाना के नाम बा कहाँ गइला संवरिया, यूट्यूब सर्च मारी सुनी। जय हो, लव यू।